तुसां च सच्ची-मुच्ची अनुशासन ऐ। आओ, तीमुथियुस 1:7 लान्ने आं। ईश्वर ने असां गी डर दी आत्मा नेईं दित्ती ऐ। उन्हां चीजां चों इक जिसां तो तुसां गी डरना नेईं चाहिदा, ओह् ऐ प्रलोभन। मते लोकी सोचदे हन, "काश कि मिगी लालच ना होंदा।" तुं'दी गी प्रलोभन जरूर होंग। तुं'दे गी आलसी होन दा प्रलोभन होंग, तुं'दे गी गलत खान दा, तुं'दे गी प्रलोभन होंग जागदे रौह्न दा जिसलै तुं'दे गी बिस्तरे उप्पर होना चाहिदा, ते बिस्तरे उप्पर रौह्न दा जिसलै जागना चाहिदा ऐ। असां सारें गी प्रलोभन होंदे हन, पर अस प्रलोभन गी ना गलाई सकदे हन ते ना उसी गलाने दी परिभाशा गी जानदे हन। उसदे नतीजे होंदे हन। 2 तीमुथियुस 1:7 दे मताबक ईश्वर ने असां गी कायरता दी आत्मा नेईं दित्ती ऐ। ईश्वर चांह्दे हन कि अस निडर होइये, आत्मविश्वासी होइये। ओह् चांह्दे हन अस उन्हां कोलों पूर्ण तरह अस्वस्थ हो, पर उन्हां ने असां गी आत्मा दित्ती ऐ सामर्थ ते प्रेम दे पासै इक शांत ते ओह् पूरी तरह संतुलित मन। उन्हां ने असां गी, उन्हां ने मन ते अलावा होर केह् दित्ता ऐ? केह्? अनुशासन। ईश्वर ने असां गी पैह्लें ही अनुशासन दित्ता ऐ। सो एह् कहना बेतुका ऐ कि मेरे च अनुशासन नेईं ऐ, मेरा अपने उप्पर काबू नेईं ऐ, इसी मुड़ी के अपने तो निकलने नेईं देना मूंह तो। जे अस कुसै पक्ष च अपने गी अनुशासित नेईं करना चांह्दे, तां घट्ट तो घट्ट असां गी खाली साफ-साफ सच्च बोलना चाहिदा ऐ। में इस करियै एह् नेईं करदा। तुस सारे तालियां कैं नेईं बजांदे पे? तुं'दे अनुसार एह् औखा ऐ, में एह् नेईं करी सकदा, एह् बड़ा औखा ऐ। असां औखे दे लेई अभिषेकित कीता गेआ ऐ असां गी। पवित्र आत्मा ने असां गी औखे दे लेई बुलाया ऐ, लैस कीता ऐ। तुस मिगी समझदे पे ओ ना? इस करियै असां गी अतिरिक्त ताकत लभदी ऐ ताकि अस औखा करी सकिए ते फिर बी असां दे मुखे उप्पर मुस्कुराहट होए, जिस दौरान अस गुप्त च औखा करा दे होन। अस तदों बी जरूरतमंदां दी मदद करी सकदे हन ते गलाई सकदे हन, "ऐ ले शैतान।" दस्सो, किहो जेहा लग्गेआ करदा ऐ? असां गी समझना चाहिदा ऐ कि ईश्वर दे हुक्म ना मन्नन दा फल लब्भना ऐ। मेरे ख्याल च केई बारी असां गी पाप दे खलाफ थोड़े बड़े प्रचार दी लोड़ होंदी ऐ। असां दे जीवना च पापा दे नतीजे दे बारे च बी, जिसलै ईश्वर कुछ करन तो मना करदे हन, ओह् मजाक निं होंदा ऐ, ओह् इक हुक्म होंदा ऐ। ना करो दा मतलब होंदा ऐ ना करो, मतलब ना करो। एह् कोई मजाक निं होंदा, एह् हुक्म होंदा ऐ प्रभु दा। मेरे ख्याल तो केई लोकी केई बारी इसी अनसुना करी दिंदे हन। कन्नै इक होर गल्ल जिदे लेई डेव ते में दोऐ चिंता करे दे हे कि अजकल लोकां ने ईश्वर दा श्रद्धायुक्त डर निं ऐ, ना उसी समझदे हन। में प्रभु तो गलत तरीके कन्नै डरने गी निं गलाया करदी, में गल्ल करा दी आं ईश्वर दा निरादर ते उन्हां कन्नै अशिष्टता करन दे बारे च। ओह्दे नतीजे होंदे हन, नतीजे केई तरह दे होंदे हन। पर नतीजे जरूर होंदे हन। आओ रोमियो 6:21 च दिखदे हन नतीजा। केह् तुस जानदे ओ, आत्म नियंत्रण ना होन तो जीवन घटिया ते परेशानियां तो भरेआ होंदा ऐ। रोमियो 6:21। ते जिन्हां गल्लां तो हुन तुस लज्जित हुंदे ओ, उन्हां तो उस वक्त तुस केह् फल पांदे ओ? कुछ नेईं, कि'यां कि उं'दा फल अंत ते मौत ऐ। हुन में तुसां कोलों इक सवाल पुछदी आं, ओह् साल जेह्ड़े तुसां ने पाप च बिताए हन, मसीह गी स्वीकार करन तो पैह्लां, क्या तुसां गी उन्हां तो कोई असली फायदा लब्भेआ? किज नेईं, दुख दे अलावा। बेशक तुं'दे शरीर च कदी-कदी रोमांच हासल हुंदा ऐ, पर सच्च एह् ऐ कि अंदर गैहराई च जित्थै म्हत्तवपूर्ण हुंदा ऐ, तुस दुखी ओ। ते केह् असें गी ईश्वर दा हुक्म ना मन्नियै किश फायदा होआ ऐ? नेईं, असें गी कुछ फायदा निं होआ, ना ही होंग। वचन 22 पर हुन तुस पाप तो आजाद होई गे। हालेलुया। सारे गलाओ, "में पाप तो आजाद हां।" ते ईश्वर दे दास बनी गे। मिगी एह् प्यारा है। हुन में शतान दा दास नेईं रेहा। तुस फल लब्भा ऐ कोई जिस तों पवित्रता हासल हुंदी ऐ ते उसदा अंत अनंत जीवन ऐ। केह् पवित्रता अपने आप च इक फल निं ऐ? इसदा कारण जानदे ओ कि'यां? कि किश कम्मां च दोशी ते अपराधी ना मसूस करन तो ज्यादा प्रशंसनीय किश नेईं हुंदा ऐ। जे अज्ज असां केह् करा दे हुंदे हन ते जानदे हां कि असांगी ओह् नेईं करना चाहिदा ऐ, जां ओह् कम्म जेह्ड़े असांगी करने चाहिदे हन पर नेईं करा दे हुंदे हन, अस ओह् करदे आं जेह्ड़े असांगी नेईं करना चाहिदा ऐ। इस तो भैड़ा कुछ निं हुंदा, इस करियै पवित्रता अपने आप च इक फल हुंदी ऐ। अगला वचन 23, कि'यां कि पाप दी मजदूरी ते मौत ऐ, पर ईश्वर दा वरदान असां दे प्रभु मसीह यीशु च उं'दे कन्नै मिलाप दे जरिए अनंत जीवन ऐ। हुन मृत्यु दे बारे च अस जि'यां गल्ल करा दे आं, उसदा मतलब ऐ कि हर तरह दा दुख जिसदी अस कल्पना करी सकदे आं। जानदे ओ, में हुन पूरी ईमानदारी कन्नै एह् गलांगी, में जानदी आं कि अज्ज इत्थै बहुते लोकी हन जेह्ड़े टीवी दे जरिए बी लोकी दिक्खा दे करदे होंग। तुस शायद सुने करदे होन बाद च रिकार्ड कीते होए संदेशां गी। तुस दुखी मत हो, दुखी लोकी बी गिरजे जांदे हन। तुस जानदे ओ, दुखी लोक बी गिरजे जांदे हन। में जानदी आं कि'यां कि में बी बहुते वक्त तक दुखी रेही। में पवित्रता दा मखौटा लाई के गलांदी ही, "प्रभु दी स्तुति होए," पर में सचमुच दुखी ही ते दुखी लोकी होरां गी दुखी करदे हन, घट्ट तो घट्ट कोशिश करदे हन। तुं'दे दुखां दा इक कारण, में निडर होई के एह् गलाने आह्ली आं, तुं'दे दुखां दा कारण ऐ तुं'दे अंदर आत्म काबू, अनुशासन दी कमी। किश कम्म हैन जेह्ड़े तुं'दे गी करने चाहिदे हन, पर तुस उ'नां दे लेई ब्हान्ने बनांदे रैंह्दे ओ, उ'नें गी करन दे बजाए। तुस उत्थै ब्होई के जिन्ना चाहो मासूम दिक्खी सकदे ओ कि में इत्थै ब्होए दे लोकां गी डराए करदी आं। में जानी बुज्झी के तुसां गी सनान दी कोशिश निं करा दी आं, पर जिसलै में दोश दी भावना दिक्खी सकदी आं, असें गी इसी पूरी तरह ते समझने देना चाहिदा ऐ। तुसें गी किश दुख हन, खाली इस करी के तुं'दे जीवन च किश पक्ष हन जित्थै तुस एहो जेह् कम्म करा दे ओ जेह्ड़े तुं'दे गी सच्ची मुच्ची नेईं करने चाहिदे। उन्हां च बदलाव आना बी इन्ना औखा नेईं ऐ। ओह्दे लेई मासक अनुशासन दी लोड़ ऐ। तुसें गी ईश्वर दे कन्नै वक्त गुजारना चाहिदा ऐ। एह् बड़ा औखा ऐ, में तां बड़ी व्यस्त हां। केह्ड़े कम्म च व्यस्त हां? ओह् जेह्ड़े तुसें गी दुखी करदे हन, तुस जानदे ओ? में इक साल तो अपनी पासबुक गी बी अपडेट निं कराया ऐ। में सच्ची-मुच्ची नेईं जानदा कि मेरी आर्थिक हालत किहो जेही ऐ, पर बैंक तो फोन आया सी, उ'नें गलाया मेरे चैक बाउंस होंदे पे हन। में तुआकी कुसै विशे उप्पर दोश नेईं दस्सी सकनी आं। केह् तुस अपने घरै च लोड़ी निं सकदे गिज्झ? सारे घरै च मतियां चीजां दा पसारा पेआ ऐ, तुं'दे गी जरा बी पता निं ऐ कि केह्ड़ी चीज कुत्थै ऐ। इस उप्पर लोड़ होने पर तुं'दी दूई खरीदेओ। तुस एह् निं चांह्दे कि में उप्पर बालकनी च आवां, है ना? हून एह् दस्सो, तुसां चों किन्ने सैह्मत हन कि में सच्ची गला दी आं? मिगी तुसी प्यारे ओ, में खाली तुं'दी मदद करने दी सोचे करदी आं। में अज्ज तुसें गी पकड़ाने दी कुछ चीजां होंदियां न जिन्हां दे बारे च अस किश नेईं करी सकदे, पर जिन्हां दे बारे च अस किश करी सकदे हन, असें गी ओह् करना चाहिदा ऐ। एह् गल्ल याद रक्खो, 60 फीसदी ते 70 फीसदी या उन्हां तो मता शायद तुंदियां सारियां परेशानियां दी उस तो ज्यादा प्रतिशतता सुलझी जांग जे तुस रोजाना अद्धा घंटा बताना शुरू करगे, "ईश्वर, मिगी तुंदी लोड़ ऐ।" में प्रवचन सुनेआ, सभा च गेआ हा, टी-शर्ट खरीदी ऐ, पर हल्ले बी उहे हाल च हां, "ईश्वर, मिगी तुंदी लोड़ ऐ।" तुं'दे गी मेरी मदद करनी पौंग। जे तुस मिगी नेईं बदलोगे, ईश्वर, में कदें बी नेईं बदलगा। ईश्वर, तुसां मिगी इस ब्याह च बंधे रैह्न लेई गलाया। में निं समझदी कि में रेही सकदी आं, ईश्वर, पर मिगी तुं'दे कन्नै प्रेम ऐ ते में एह् कहना चाह्न्नी आं, ईश्वर, इस आस्तै में इत्थै बैठी रौंह्गी ते तुं'दे कोलों ताकत हासल करने लेई इंतजार करगी। तुस केह्ड़ी गल्ल पर हस्सा दे ओ? तुं'दे गी इसदी लोड़ ऐ। में ईश्वर कन्नै वक्त बिताना चाह्न्नी आं ते में इसदी करने दी कोशश करा दी आं। प्रभु, दया करो। असेंगी ईश्वर गी अपने मताबक नेईं, बल्कि अपनी सारी जिंदगी उं'दे मताबक गुजारनी ऐ। पैह्लां तुस ईश्वर दे राज्य गी ते धर्म गी लोड़ो। तुस ते में पूरी तरह कन्नै जानदे हन, मेरा मतलब ऐ, तुं'दे चों किज इस बेल्लै मेरे कन्नै हन ते जानदे हन कि में केह् गलाना चाह्न्नी आं। तुस गलाए करदे ओ, "प्रभु दी स्तुति होए," पर इक गल्ल याद रक्खो, इस बेल्लै शायद लक्खां लोकी टीवी पर प्रोग्राम दिक्खा दे होन जेह्ड़े गिरजे जांदे हन, पर ओह् इस बारे च बिल्कुल नेईं जानदे कि मसीह दे जरिए उं'दा ईश्वर दे कन्नै व्यक्तिगत रिश्ता होई सकदा ऐ, कि ओह् उं'दी मौजूदगी च वक्त गुजारी सकदे हन। तुस उ'नें गी अपने बालां गी संवारने दे तरीके तो लेइयै अपने पैसेआं दा केह् करना ऐ, कुसै बी चीज दे बारे च गल्ल करी सकदे ओ। तुस उं'दी मौजूदगी च इंतजार करी सकदे ओ ते कही सकदे ओ कि ईश्वर, में तुं'दे बिना किज निं आं। तुस अपने जीवन च अविश्वसनीय बदलाव दिखगे। ईश्वर खाली एह् निं चांह्दे कि अस गिरजे जाइयै ते धार्मिक बनियै। गिरजे जाना चांह्दे हन, पर अस कुसै गी प्रभावत निं करी सकदे। जे अस संदेश गी बाह्र निं लेई जांदे, जे नेईं सिखगे कि किस तरह जीवन जीना ऐ दुनिया च, जित्थै ओह् सच्ची-मुच्ची प्रभाव पाई सकदा ऐ। दुनिया दे लेई जरूरी ऐ कि ओह् गिरजे गी दिक्खन, पूरी जागरक ते अति उत्साहिक, समर्थित, जिम्मेदार ते संतुलित अनुशासन ते आत्म नियंत्रण कन्नै। एह् सच्ची-मुच्ची दयनीय ऐ कि अनुशासन दी कमी दे कारण कोई काबलियत नास होई जंदी ऐ। कोई घोड़ा कुतै नेईं पहुंचदा जिल्ले तक उसी जोतेआ ना जाए, ते ना ही ओह् बेकाबू होई के इद्धर-उद्धर नठदा ऐ। कुसै बी झरने तो बिजली ते ऊर्जा नेईं लभदी जिल्ले तक उसी काबू नेईं कीता जाए। कोई जीवन कदे म्हान नेईं बनदा जिल्ले तक ओह् समर्पित, अनुशासित ते केंद्रित नेईं हुंदा। में सालां तो सिक्खेआ ऐ कि में अपना 80% वक्त अपनी दो खास काबलियतां च लानी आं, जि'यां कि तुस सारा किश चंगा करने उप्पर किश बी चंगा नेईं करदे। तुसां चों कुझां दे किन्ने कम्म अधूरे पे हन? केह् उ'नें गी दिक्खी के तुस कदें बी अपना संतुलन गवाई सकदे ओ? तुस घरै बी नेईं जाना चांह्दे, कि'यां कि तुस अपने सारे अधूरे कम्मां गी दिक्खना नेईं चांह्दे। खैर, तुसां गी कुसै चीज पर ध्यान केंद्रित करना चाहिदा ऐ। ओह् खत्म करना चाहिदा ऐ जेह्ड़ा तुस शुरू करदे ओ। अपने गी उस पासै दार लाओ जेह्ड़ा तुसें गी करना चाहिदा ऐ। पता करो कि तुं'दे उप्पर केह्ड़ी काबलियत ऐ ते तुस ओह्दे प्रति समर्पण करो। तुस नेईं जानदे कि मिगी किन्नेआं मौकेआं गी अपने हत्थों जाना देना पौंदा ऐ ताकि में अपना ध्यान केंद्रित करी सकां जेह्ड़ा मिगी करना ऐ। ढेर सारे गी, अनगणित मौकेआं गी, सारे लोकें व्यस्त हन, अस व्यस्त आं, अस व्यस्त आं। तुस केह् करा दे ओ भला, जेह्ड़े व्यस्त ओ? पिछले 6 म्हीनेआं तो तुस फोन निं कीता, व्यस्त हा। व्यस्त होने लेई निं सद्देआ ऐ तुं'दे गी, फलदार होने लेई सद्देआ ऐ। दोनां च फर्क हुंदा ऐ। घरै जाइयै अपने कन्नै इक मुलाकात करो। केह् तुस कदें अपने नै निं मिलदे? में हमेशा अपने नै मिलदी आं। इक दिन में कल्ली 7 दिनां लेई सेंट लुइस तो बाह्र गेई अपने कन्नै मिलन दे लेई। मिगी मतियां परेशानियां हन, बड़ी लंबी मुलाकात करनी पेई। ओह् हैरान करने आह्ला हुंदा ऐ जिसलै ईश्वर तुं'दे गी चुप्प होने पर दसदे हन कि तुं'दे जीवन च केह् गलत ऐ। उन्हां कन्नै गल्ल करो, बहुते जे लोकां कोलों एह् पुच्छना बंद करो कि तुसें गी केह् करना चाहिदा ऐ। ओह् एह् बी निं जानदे कि केह् करा दे हुंदे हन। इक अनुशासित मनुक्ख दे खास लक्षण हन। पैह्ला एह् कि अनुशासित मनुक्ख हमेशा जरूरत तो ज्यादा करदा ऐ, ओह् हमेशा किश अतिरिक्त करदा ऐ। ओह् कम्म उप्पर 5-10 मिंट पैह्ले पुजदा ऐ, ओह् ऐन वक्त उप्पर दफ्तर नेईं पुजदा ते 5 मिंट बाथरूम ते होर 5 मिंट कैंटीन च नेईं बतांगा। ओह् सारें गी नमस्ते गलाने आस्तै 10 मिंट नेईं लांदा। 20 मिंट देर करन कन्नै कम्म नेईं शुरू करदा, पर कुसै कोला उम्मीद करना कि ओह् उन्हां गी तनखाह् दे ओह् सारे वक्त लेई जेह्ड़ा उ'नें बर्बाद करदे हन। तुस सारे उन्ने खुश नेईं जिन्ना होना चाहिदा ऐ। पर में समझदी आं कि असेंगी दोश पता लगदा ऐ, अस अस गलाने आं कि जे मिगी एह् करना ऐ, तां मिगी घरै तो छेती निकलना पौंग। जेह्दा मतलब ऐ मिगी जल्दी सौना पौंगा ते फिर जल्दी उट्ठना पौंगा। एह् सचमुच बड़ा औखा ऐ। कोई बी बंदा जेह्ड़ा अज्ज ईश्वर इत्थै दे कन्नै वादा करगा, एह् सचमुच बड़ा औखा ऐ। कोई बी बंदा जेह्ड़ा अज्ज इत्थै ईश्वर कन्नै वादा करगा, ओह् जिन्ना मुमकिन होए श्रेष्ठ मनुक्ख बनगे। मेरी हून चुनौती ऐ कि तुस उन्हां चों इक साल बाद मुड़ी के आओ ते मिगी दस्सने दी कोशिश करो कि अपना जीवन ओहो जेहा ही ऐ, कि'यां कि एह् सच नेईं होंग, ओह् पूरी तरह बदली जांग ते सुधरी जांग। असां दी परेशानी ऐ ममूली काबलियत। मेरा मतलब ऐ औसतन काबलियत। मत्ती 25, 10 कुआरियां, पंज बेवकूफ, पंज बुद्धिमान, ओह् सारे इंतजार करा दियां न मरजे दे आने दा, जेह्ड़ा असां दे मसीह दे मुड़ने दा इंतजार करने आंगर हुंदा ऐ। ओह् पंज जेह्ड़ियां मूर्ख हन, उन्हां ने किज अतिरिक्त निं कीता। ओह् पंज जेह्ड़ियां बुद्धिमान हियां, उन्हां कोल ना खाली अपनियां मशालां बदलने दे लेई पूरा तेल हा, बल्कि उन्हां कोल होर बी तेल हा। तां केह् होआ? जिसलै महाराजे गी आने च चिर लग्गेआ ते आन च उन्हां गी उम्मीद तो ज्यादा वक्त लग्गेआ, तां पंजां मूर्खां दियां मशालां बुज्झी गेइयां। ते में तुं'दे गी किज गलां, जे तुस ईश्वर कन्नै पर्याप्त वक्त निं गुजारगे, तुं'दियां मशालां बुज्झी जाङन। तुं'दा तेल खत्म होई जांग। तेल पवित्र आत्मा दे प्रतीकां चों इक ऐ। अस निं चांह्दे आं कि तेल मुक्की जाए, कन्नै उं'दे कन्नै ओह् होए जेह्ड़ा ओह् पंज मूर्ख जिंदियां मशालां बुज्झी गेइयां हन, पंज बुद्धिमानां कोल गेइयां ते गलाया, "असेंगी अपना थोह्ड़ा तेल देओ।" किज नेईं करने आह्ले हमेशा किज करने आह्लेआं दे कोल आंदे हन। ओह् चांह्दे हन कि ओह् उं'दा ध्यान रक्खन। उस कन्नै नफरत करना बंद करो जेह्ड़ा कुसै होर दे कोल ऐ, जे तुस ओह् नेईं करना चांह्दे जेह्ड़ा उन्हां ने ओह् हासल करने आस्तै कीता ऐ। काश, मेरा घर तुं'दे घर जेहा साफ हुंदा। तां साफ करो। काश, में कर्ज तो मुक्त होई पांदा। तां समान खरीदना बंद करो ते अपना घर चकाओ। ते में ओह् करगा तां मिगी बहुते वक्त कुछ बी खरीदने तो परहेज करना पौंगा। डेव ते मिगी इक बारी जीवन च एहो जेहा करना पेआ। जिसलै तुस अपनी आमदनी तो मता खर्च करदे ओ तां फल लभदा ऐ। ते जिसलै तुस शरीर दी जरूरत तो मता खांदे ओ, तुस सोचा दे ओ कि इं'दा प्रचार खत्म होने आह्ला ऐ? तुस गलांगे, "दिक्खो जायस, ईश्वर गी एह्दी परवाह नेईं कि में किन्ना सौंदा आं ते में किन्ना खांदा हां, ते इसदी परवाह बिल्कुल नेईं कि मिगी किन्नियां परेशानियां हन।" पर याद रक्खो, निक्कियां लोमड़ियां ही बेल गी खराब करदियां न। हुन मेरे पासै दिक्खो, में तुं'दे गी किश दस्सना चाह्न्नी आं। जे अस निक्कियां गल्लां च ईश्वर दे हुक्म निं मनगे, तां अस बड्डियां च बी प्रभु दी आज्ञा निं मनगे। ओह् जेह्ड़ा थोह्ड़े उप्पर वफादार हुंदा ऐ, उसी अधिकार दित्ता जंदा ऐ मते उप्पर। पवित्र आत्मा दे प्रोत्साहना दी आज्ञा मन्नना सिक्खो। उच्चे मनुक्ख बनो। तुस इस हफ्ते कुसै होटल च रुके दे ओ? तुसां चों किन्ने इस होटल च ठैहरे दे हन? चंगा, ते जांदे बेल्लै अपने कमरे च कचरा ना छड़ेओ, सिर्फ इस लेई कि में कुसै होर ने साफ करना ऐ। में एह् निं गलाए करदी कि तुं'दे गी बिस्तर साफ करना ऐ, सारे कूड़ेदान खाली करने चाहिदे, चादरां बी तानी देनियां चाहिदियां, पर उत्थै गंदगी ना फैलाओ। हर बारी जिसलै अस होटल दे कमरे चों निकलदे आं, अस अक्सर होटलां च होंदे आं, अस उत्थै दी हर बत्ती बंद करदे आं। कि'यां कि मिगी मसूस होंदा ऐ कि जे में उस होटल दे मालिक जां मैनेजर होंदी, तां मिगी चंगा लगदा कि असां गी केह् करना ऐ। दूइयां कन्नै उस तरह करना चाहिदा ऐ जिस तरह अस चांह्दे हां ओह् असां कन्नै करन। निक्कियां-निक्कियां गल्लां जानदे ओ, केई बारी अस अपनी मामूली काबलियत कन्नै रौह्ने आं ते अस इन्ना मामूली जीवन गुजारेआ होंदा ऐ। ते साकी मुड़ी के सिक्खना पौंदा ऐ कि श्रेष्ठता केह् ऐ। जिसलै असां पैह्ले-पैह्ले अपनी सेवकाई शुरू कीती, में भुल्ली गेई किन्ने सालां पैह्ले, बहुत वक्त होई गेआ ऐ, किन्ने साल होई गे हन? तुगी पता ऐ चार्लेट, किन्ने साल होई गे न? 26, शायद 26। तो में उस तो पैह्ले 10 सालां तक सखांदी पेई आं, इस करियै में बड़े सालां तो वचन सखांदी पेई आं। ईश्वर ने मेरे दिल च तिन्न गल्लां आखियां। उन्हां ने आखेआ कि जे तू जो बी करे, श्रेष्ठता ने करना। जे तेरे कोला ठीक-ठाक निं हुंदा ते मत करना। इक नैतिक मनुक्ख बनना, ओह् करना जेह्ड़ा करने आस्तै लोकां कोलों वादा लैंदी ओ। अनबन गी दूर रक्खो अपने ब्याह विच्चों, अपने घरै चों, ते में तेकी शीश दिंगा। ते ओह् औखा कम्म नेईं हा। ते असां इन्ने सालां तो कोशिश करती ऐ ओह् करन दी, ते असां दा हाल भैड़ा निं ऐ। मेरे ख्याल च तुस हुन गलाई सकदे ओ कि असां गी कामयाबी लब्भी ऐ। श्रेष्ठ बनो। जिसलै तुस शापिंग करन जांदे ओ ते तुं'दे कुसै हैंगर कन्नै टक्कर होंदी ऐ, कपड़े थल्ले डिगदे हन ते उन्हां गी उत्थै छड़ी दिंदे ओ, उन्हां गी चुक्की के मुड़ी के टंगी देओ। केह् तुस जरूरत तो ज्यादा करदे ओ ते जमीन उप्पर किश एहो जेहा गिरे दा दिखदे ओ जेह्ड़ा तुं'दे कोल नेईं ऐ, डिग्गे दा होंदा ऐ, ते तुस उसी चुक्की के मुड़ी के टंगदे ओ? केह् तुस अपने समान दे ठेले गी उत्थै रखदे ओ जित्थै ओह् अंदर जंदा ऐ? इक निक्के, तुसें चो किन्ने अपने समान दे ठेले गी उस जगह उप्पर रखदे ओ? केह् तुस जानदे ओ कि मिगी समान दे ठेले गी उसी जगह उप्पर छड़ने दी ईश्वर दी आज्ञा मनन च 2 साल लग्गे? 2 सालां तक में ब्हाने बनांदी रेही, बहुती ठंड ऐ, बहुती गर्मी ऐ, में जल्दी च आं, कोई एहो जेहा निं करदा। में तुं'दे गी सच दस्सी सकनी आं, गल्ल समान दे ठेले दी नेईं ऐ। ईश्वर मिगी सबक सखाए करदे आं कि किस तरह श्रेष्ठ बनना चाहिदा ऐ। में तुं'दे गी गल्ल करा दी आं, उसदे लेई अनुशासन चाहिदा ऐ, उसदे लेई आत्म काबू चाहिदा ऐ। में एहो जेहा कि'यां करां? ते कोई बी एहो जेहा नेईं करदा। तुं'दे गी बिल्कुल इस आस्तै एह् नेईं करना कि कि'यां कि होर कोई नेईं करदा ऐ। चलो, अपने बल्ब चालू करो, बाहर दुनिया च जाओ ते चालू करो बल्ब। में इक दुकान च गेई ते खरीदी में दो जोड़ी सैंडल ते इक पर्स। दो पर्स, कि'यां कि ओह् दो अलग सैंडलां दी जोड़ी कन्नै मैच करदे हे। आखिर में खरीदे दो जोड़ी सैंडल ते इक पर्स, ते में उस पर्स ना खरीदने दा फैसला कीता। जिसलै में घर पुज्जी ते उसी गलती कन्नै में दोए पर्स आई गे हे, पर में कीमत इक दी दित्ती ही, तां में अपना वक्त ते अपने पैसे खर्च करी गे ताकि में ओहो जेही श्रेष्ठ मनुक्ख बनां जि'यां ईश्वर मेरे कोला चांह्दे हन। नैतिक मनुक्ख बनन दे लेई मिगी अपना वक्त, पेट्रोल खर्च करियै उत्थै मुड़ी के जाना हा ते उसी ओह् पर्स लुटाना हा। पर केह् होंदा ऐ? हर बारी असां दे ओह् करन उप्पर जेह्ड़ा स्हेई होंदा ऐ, ईश्वर असां गी फल दिंदे हन। केह् तुं'दे गी पता ऐ कि लोकी किस तो वंचित रेही जांदे हन? ओह् केह् त्यागी दिंदे हन उं'दे जीवना च? जेह्ड़ा दुखी होंदा ऐ, इन्हां सारियां निक्कियां-निक्कियां गल्लां दे कारण। तुसां चो किन्ने किश एहो जेहियां निक्कियां गल्लां दे बारे च सोची सकदे हन जिन्हां गी शायद त्याग देने दी लोड़ ऐ? आखिर च में गलाना चाह्न्नी आं कि इक अनुशासित मनुक्ख ना खाली अपने गी ना करना सिखदा ऐ, बल्कि होर लोकां गी बी ना कहना सखांदा ऐ लोड़ होने उप्पर। तुसां चो किन्ने दूए लोकां गी अपने गी पागल बनाने दिंदे हन? तुसां गी बहुता तनाव ऐ ते तुसां उप्पर बहुता भार ऐ, कैंह् कि तुसां ने अपने गी लोकां गी रिझाने आह्ला बनाई दित्ता ऐ। ते तुस सोचदे ओ कि तुं'दे गी सारा किश करना चाहिदा ऐ जेह्ड़े लोक तुं'दे कोल करवाना चांह्दे हन, ताकि ओह् चंगे ते प्रसन्न रैह्न। पर इस दौरान तुस टुट्टे-टुट्टे रैंह्दे ओ। हुन में कुस हिस्से गी उन्हां दा दोश दस्सां? उत्थै उप्पर बालकोनी च बैठेआं गी एह् दसदी आं, ध्यान देना कि एह् सब बालकनी दे लोकां दे लेई ऐ, पर इत्थै थल्ले बैठे बी इसी हासल करी सकदे हन। होर लोकां गी अपना जीवन चलान देने उप्पर तुं'दा जीवन कदें संतुलित नेईं होई सकदा। तुं'दे गी अपने गी अनुशासित करना पौंग, तां हां गलाने गी ईश्वर हां करा दे होन ते ना जिसलै ईश्वर ना गलाए दे होन। जे कोई इसदे बारे च क्रोधित होए, ते उं'दे ते ईश्वर दे विच दी परेशानी ऐ। तुं'दे गी इक जीवन जीना ऐ, तुं'दे च ताकत ऐ, काबलियत ऐ, इक सृजनात्मकता ऐ, तुं'दे गी लोड़ ऐ उसी दिशा च मोड़ने दी जित्थै ईश्वर तुं'दे गी उसी मोड़ने आस्तै गलांदे हन, ताकि तुस ओह् सब बनी सको जेह्ड़ा ईश्वर चांह्दे हन कि तुस बनो। तुसां चों किन्ने सोचदे हन कि उ'नें गी घर जाने उप्पर इक कम्म करना ऐ? तुस जानदे ओ, असां सारेआं गी अपने जीवन च संतुलित रौह्न दी लोड़ ऐ। संतुलन बड़ा जरूरी ऐ। ओह्दा मतलब ऐ हर कम्म पर्याप्त मात्रा च करना ते किश बी बहुता मता ना करना। सो दोए विशे मिलियै तुं'दे जीवन गी सच्ची-मुच्ची उप्पर चुकगे। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जायस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सो कि अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करा। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जायस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।